या। पकड़ेराम। रे। ए। या भैया। जय राम, जय राम, जय राम, जय राम। भैया। हाँ, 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 हाँ। अब सुना। अरे, देख तो भैया। हाँ। अरे, गजब दिन के बाद तोर मोर मुलाकात होइस ना। हाँ। भैया। ओए। घर डहर सब बढ़िया, बढ़िया? सब बढ़िया भाई। दाई बाबू मन? सब बढ़िया हे। छोटे छोटे भाई बहिनी मन? सब बढ़िया हे। भौजी हा? अरे, सब मस्त हे। अइसे हे। हाँ जी। भैया। ओए। बाल गोपाल मन? अरे, सब आनंद कुशल हे। अइसे हे। हाँ भाई। भैया। ओए। त तोर कै झन बाल गोपाल हे? अच्छा, बाल गोपाल ले पूछे। हाँ जी। पकड़ेराम। कइसे हे? मोर चार झन हे भाई। चार झन? बाल गोपाल हे। तोर बाल गोपाल? चार झन। चार झन। हाँ जी। सोनूराम। ओए। कै झन घर के, कै झन बाहिर के? कस रे भैया? कै हो गे? तैं ह मोला पूछे। हाँ। मैं तोला बताएंव। हाँ जी। अउ तैं कहिथस। हाँ। के झन घर के, के झन बाहिर के। बने कहिथस। भैया। काहे? सुने हस। सोनूराम। ओए। मैं अइसे पूछत हंव भैया। हाँ। कै झन नोनी अउ कै झन बाबू हे? अइसे बात हे। हाँ, हाँ, हाँ। पकड़ेराम। काय? दू झन लड़का, दू झन लड़की हे जी। अइसे? हाँ भैया। भैया। ओए। वो दू झन लड़का हवय तेन ह घर के सोनूराम। अच्छा। अउ जेन लड़की हवय दू झन, हाँ। तेन ह बाहिर के सोनूराम। भैया। हाँ, हाँ, हाँ। तैं बढ़िया बात ल केहे। या। भैया। कइसे हे? मैं भोरहा म हो गे रहेंव। अच्छा। पगला मोला कइसे कहत हे कि? हाँ, हाँ, हाँ। हाँ जी। अइसे हे। हाँ। इही ह बताए हे भैया। हाँ। बेटी हा आज नहीं त काल जही। लइक हो गे। हो गे। सत्यान। अपन योग्य। योग्य। हाँ जी। दूसरे घर जाहे भैया, दूसरे घर के शोभा हे। शोभा हे। हाँ, हाँ, हाँ। पकड़ेराम। कइसे? सुने थे। हाँ। अरे तोर का बुता चलत हे कइसे? मोला कहे? हाँ जी। मैं भारी बड़े डॉक्टर। अरे का करे? पैसा कमाना है टर। अच्छा। हाँ? पैसा कमाना है तो टर। पकड़ेराम। कइसे? अइसे का चीज म टर हे? देख, हाँ। पैसा कोन कमाथे? कोन? डॉक्टर। टर। Tractor. Tractor. Collector. Collector. Master. Master. Conductor. Conductor. टर म कतका कन पैसा हे देख। पकड़ेराम। ओए। सही बात हे। या। जतका टर हे, हाँ। ओमा पैसा हे। अरे। मैं समझत रहेंव पकड़ेराम। कइसे? एक जगह टर कहत हे। अउ एक जगह अउ टर हे। कइसे? कहाँ जा? भैया। आए। मैं समझेंव। हाँ। आज एक जगह टर टर कहत हे। हाँ। एक टर म कइसे पैसा होहय? अइसे हे। लेकिन सत्य बात हे पकड़ेराम। है ना? एक टर म पूरा पैसा हे। है ना? भैया। भैया, मैं हा बड़े डॉक्टर। अच्छा। ये आसपास म जतका झोला छाप डॉक्टर हे, हाँ। सब मोर सिखाए। अच्छा। हाँ। देख रे भाई, तैं में पोड़ी हे। हाँ। ए ते बघर्रा। हाँ। बस्ती ते बड़े डॉक्टर हस। अरे बड़े डॉक्टर। भैया। काय? तोर सिखाए पूरा जतका झोला छाप हे। हाँ। तोर सिखाए। सब मोर सिखाए। बहुत बढ़िया भैया। अउ इही मन न सोनूराम। हाँ। परछी म खोल लिन दुकान। अच्छा। अइसने बाजवट लगवा देथे, बेंच लगवा देथे। हाँ जी। परछी म। हाँ। अउ उही म सुता कमर ला सूजी देवत हे। अच्छा। मैं अइसन डन फान नइ करंव। तो? मैं सीधा भुइयां म सुताथंव। हाँ। अउ खप ले सूजी लगाथंव। बढ़िया बात। सियान मन ही कहिथे। हाँ। अरे जेकर कहूँ कमर दर्द उठे हे। हाँ। ओला 8 दिन कहूँ बाजवट म सुता दे। देख। चाहे 8 दिन भुइयां म सुता दे। देख ले। जरूर कनिहा पीरा म 8 आना आराम होय ले पड़ही। है ना? सही बात हे भैया। अउ भैया। हाँ। इही डॉक्टर मन कइसे करथे? कइसे करथे? सूजी लगा दिन तहाँ। हाँ। गरम पानी में नहाना। नहाना। गरम पानी पीना। पीना। अउ मैं वइसन नइ करंव। तो? तुरंत सूजी लगाथंव। हाँ। अउ तुरंत तरिया नदिया कर देथंव। बढ़िया बात हे। हाँ। काबर? तैं बड़े डॉक्टर हस। ए? त भाई बड़े डॉक्टर में ओतका कन सतकला सतबुद्धि हे। अई घर सूजी भाई घरे। कइसे? ए जी दीदकी लम। अच्छा। हो। ना भैया। कइसे? ए झोला छाप वाले मन के सूजी। ए कीला। छोटे। हाँ। अच्छा भैया। कइसे? तैं ये बता। काय? तैं बड़े डॉक्टर हस। हाँ। तैं रखे ते सूजी कइसने हे? मोर सूजी के? हाँ। मोर सूजी यार। बलराम। काय? तोर कलम सुई हे। हाँ। तैं काला सूजी ले कहथस भैया? नइ जाने। आहा। कथरी ला। कस रे? चकला नहीं तो। देख रे, मैं समझत रहेंव अतका भारी डॉक्टर हे। तोला सोचना चाही, काला सूजी लगा हे, तुरंत भेज दिही नंदिया तरिया कहिके। भैया, अरे मोला धोखा हो गे रिहिसे। अच्छा। ए पगला बड़े डॉक्टर हे। हाँ। आए, अरे तुरंत हे सुई लगा के तुरंत नहवाए खोलवाए भेज देथो हे। हाँ। सुन भैया, अरे आए बर दुनों भाई आए हन। आए हन। लेकिन एक ठे चीज ला भुलाए हन जी। का चीज हे? अरे देवी देवता के जयकारा लगाए ला भुलाए हन। हाँ भैया। पकड़राम। कइसे हे? ए दे देवी देवता के जयकारा जरूरी हे। जरूरी हे भैया। हे नहीं? हाँ जी। ले चलो दाई मन। हो। छोटे छोटे भाई मन। हाँ जी। दादा भैया मन। हाँ। संगी संगवारी मन। हाँ। भगवान के नाम म ताली जयकारा जरूरी हे। जरूरी हे। हाँ भैया। ले चला, चला ताली, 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 ताली। बोल लक्ष्मी माता की, ग्राम देवी देवता की, संत समाज की, बोल शंकर भगवान की जय, बोले गांव के ठाकुर देवता की जय, बोले गांव के महामाया मैया की जय, बोल दे लुभ लुभ देवता की। ए, कस रे? काय? तैं कहे। हाँ। शंकर भगवान की। देवता हे। देवतेच हे। हाँ? गांव ठाकुर देवता की। वो गांव के रखवार हे, देवतेच हे। ग्राम महामाया देवी की। देवतेच हे। ए लुभ लुभ भगवान की। इहू देवते। भैया। सोनू राम। ओए। ए दे दोनों भाई आए हन। आए हन। अब ए बरत हे चारों मुड़ा। बरत हे। जग, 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 जग। हाँ जी। ओखर अंजोर म आए हन। आए हन। कहूँ लुभ ले बुता जहे सोनू राम। हाँ। त तोर थोथना ले दाई ददा मन खेल पहाय। ए पगला। ओए। सुने भाई। कइसे? लेकिन आज एक ठो चीज हे तोर बर गुस्सिया गे। का चीज हे? भैया। काय? अरे सबले श्रेष्ठ चीज तैं भुलाए हस। अच्छा, मोला कहि डरे रोगहा। अच्छा। हाँ। भैया। हे। अरे सुख दुख म हमर संग देने वाला। कोन हे? गौरी गणेश विघ्न हरण गणराज। अच्छा, वो गोबर के? गोबर के। अरे, ओही तो सुख दुख के पहिली साथी हे भैया। कइसे? सबले पहिली पूजा ओखरे होथे। कइसे? यही कहावत आहे। हाँ। एक दंत दयावन। हाँ। चार भुजाधारी। अउ तोर मुसवा ल भूंज के खाबो झन देबे का? ए, कस रे? ए। देख ले। तैं ओकर मुसवा ल भूंज खाहूं कहत। खाबो, खाबो, खाबो। कस रे भैया? नहीं। हाँ। अरे दू चार कट्टी धान रखे हन। हाँ। तरी तरी कोरोर, कोरोर। ए। कोरा निकालत। हाँ। खाबो नहीं का? पकड़राम। कइसे? सुन सर। हाँ। भैया। कइसे? अरे धन हमर मन के भाग। अउ धन हमर मन के किस्मत। आज ए बखर्रा बस्ती म। ए बखर्रा बस्ती म। ए संत समाज के हमला दर्शन मिलिस। ए बखर्रा बस्ती म। हाँ। ठीक। संत समाज के हो। हमला दर्शन मिले हे। सुनाव। भैया। हाँ भैया। सुन हे। कइसे? ए सेती कथंव। का कहिथस? धन्य हे हमर तकदीर ला। हाँ भैया। अउ धन्य हे हमर किस्मत ला। हाँ। आज ए बस्ती म आए हन। आए हन। भैया। हाँ जी। सुने सर। हाँ। अरे चालू मतलब चालू हे। गोठिया ना। अउ शुरू मतलब शुरू हे। हाँ, हाँ। ए चल ले चल सुन। हाँ। मास्टर हो। चारी नारी नारी। अच्छा। चारी नारी नारी। अइसे। चारी नारी नारी नारी। वाह भाई, वाह भाई। पकड़ो। कइसे? सुनो सर। हाँ जी। तो गदहा कपिला बनय नहीं। अच्छा। तो गदहा कपिला बनय नहीं। नहीं। अच्छा। आज गंगा स्नान कराने से। कराने। अच्छा। कुत्ता शेर बने नहीं संगवारी। आज हाथी मांस चबा। कइसे? तो हिजड़ा मर्द बने नहीं। बने नहीं। हाँ। तो हिजड़ा मर्द बने नहीं। बने नहीं। अहो। आज दाढ़ी मोछ रखाने से। रखाने से। हाँ, हाँ, हाँ। बांधे मा बने नहीं संगवारी। अहो। आज बच्चा गोद खेला। भैया। हाँ। सुनत हस? हाँ वा। पगला। कइसे? कथों का? काय कहि दे? ओ राम ला बंदव, श्याम ला बंदव, श्याम ला बंदव। अच्छा। आज बंदव भारत भाई ला। अहो। सबले पहिली मैं ओला बंदव। कइसे? ओही जनम देवइया दाई ला। भैया। कइसे? सुनत हस? हाँ जी। अरे जइसन बनिस। हाँ। मैं सुनाएंव। हाँ। ले नानमुन तहूँ सुना दे। अइसे हे। हाँ जी। ए ले सुन। ले सुना। ढोरी नारे नारे, अच्छा। डारे नारे नारे। वाह, वाह भैया। डारे नारे नारे नारे। सुना रे पगला। तो तोरे कारण तोर दादा मर गे। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ दुख पागे तोरे भाई गा। तोरे भाई गा। तोरे बाई के चोरी होगे सोनो रा। भैया। अउ सबला बिगाड़ दिस तोरे दाई गा। अरे मोर कारण मोर ददा मर गे। मर गे। दुख पागे मोर भाई। तोर भाई। कस रे? अउ तोर बाई चोरी होगे। अउ सब ला बिगाड़िस तोर दाई। पगला। काहे? सुन हे। कइसे? एक कोल में कहावत हे भाई। मैं तोर नाव ले देत तैं डर्रा गे। हाँ जी। भैया। हाँ। जब राजा राम ला बन होइस सोनू राम। हाँ। राजा दशरथ हाय राम, हाय राम कहिके प्राण ल तियाग दिस भैया। अच्छा। तोर कारण तोर ददा मर गे कहेंव। हाँ। मर गे नहीं मर गे? मर गे। जात रहे राम भगवान ह। हाँ। लक्ष्मण घर ले बइठे देखत हे। देखत हे। कथे बात म तोर मोर बड़े भैया। जात हे। बन। हाँ जी। त मैं घर म का करिहंव भगवान? हाँ भाई। सब म उहू चल दिस। चल दिस। दुख पागे भाई। पागे। बन म गिस सोनू राम। हाँ। सीता माता ल हर के ले गे रावण ह। अच्छा। अउ सब ल बिगाड़िस तोर दाई कहेंव। हाँ। कंकई माता काय बन मांगे रहिस का राम के? भैया। लिखे पढ़े नइ अन संगवारी। जनम के रहतन। अना। हाँ। भूल चूक ला माफ करिहव दाई ददा हो। तोहरे च लइका तन। बात हे। हाँ भैया। ये सही बात हे का? पगला। काय? सुने भाई। हाँ। अरे सही बात हे, तब तो रामायण में लिखाय हे। लिखाय हे। हाँ भैया। अउ सुन बे। ले सुना बे। तो उड़त देखे खून खुनिया भैया। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ बइठे डेना पसारे गा। अइसे। करोड़ जी ला मारे के। अच्छा। अउ अपने रहे उपास गा। ए बड़का। काय? अरे उड़त देखे खुलखुलिया। ओ बइठे डेना पसार। लाखों करोड़ों जी ला मार के। अपन रहे उपास। भैया। अरे आजे बिहनहा के सलमरा के नंदिया ल देखे हस? हाँ। ओ भैया गिस निषाद ह। अच्छा। खुनूर, खुनूर, खुनूर। मैं कथंव इही मेर परघानी चालू कर दिही का रे कहत हंव। अच्छा। तहाँ अइसे अइसे करत रहिस भैया। चला चालू। हाँ। हाँ। अउ भाई देख के छाँव। हाँ। हाँ, अइसे। हाँ, भी। तो धीरे, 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 मेले से भाठा म। अच्छा। सब ला अइसे झर्रा झर्रा घुटी म डार दिस। डार दिस। एक ठन ओ जाली बर नइ छोड़िस। नइ छोड़ी। उही ल कहे भैया। हाँ। उड़त देखे खुनखुनिया। हाँ। अउ बइठे डेना पसार। पसार। अउ लाखों करोड़ जी ल मार के। अपन रहे उपास। एको ठन छोड़ देतिस जाली बर। सही बात हे भैया। नइ छोड़िस संगवारी। नइ छोड़ी। हाँ। इही ले कहे। इही ले कहे भैया। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। सुना हे पगला। कइसे हे? मास्टर।